नमस्कार दोस्तों, स्वागत बा रउरा लोग के फिर से एक नया पारिवारिक कहानी में। अगर कहानी अच्छा लगे तो लाइक और सब्सक्राइब करी और कमेंट के माध्यम से बताई कि ई कहानी रउरा लोग के कैसन लागल। अरे ओने मत जा, ओने गंदा लोग रहेला। संतोष मनीष के टोकलस त मनीष ठिठक गई। अरे गंदा काहे कहताड़ा? ओने त साफ सुथरा घर बा। ओने त जाते वक्त हमरा गंदगी के बू भी ना आवे। अरे मनीष, ओने रहे वाला लोग बुरा बा। हमर माई हमरा के बतैले रही, ऐसे हम तारा के कहतनी। जुआ खेले वाला और शराबी लोग ओने रहेला। कभी कभी रात के छत से उ लोग के गाड़ी और चिल्लावे के आवाज भी सुनाई देला। पुलिस हमेशा ओह एरिया में आत जात रहेला। पापा जब ट्रांसफर होके अइलन त हमनी के जल्दीबाजी में शिफ्ट करे के पड़ल। ऑफिस से क्वार्टर एजे मिलल, ना त हमनी के एने ना रहती जा। शाम होखे वाला रहे, ऐसे मनीष आपन साइकिल दूसरा तरफ मोड़ लेलस। घरे आके मनीष आपन माई के कहलस, आज संतोष हमरा के ओह एरिया में जाए के मना कैलस। हम आज आधा किलोमीटर अधिक दूरी तय करके आवतानी। उ हमरा से बतावत रहे कि ओह गली में गंदा लोग रहेला। ओकर माई कहली कि हाँ, ओह गली में मत जइहा। मनीष तब से ओह गली में आना जाना बंद कर देलस। संतोष के बाबूजी के ट्रांसफर दूसरा शहर में हो गई और फिर ओने के रास्ता भी छूट गई। मनीष अब बड़ हो गई रहे और अब वो ग्रेजुएशन करत रहे। कॉलेज में एगो ओकर मित्र बनल जेकर नाम रहे पायल। पायल आपन काम में हमेशा व्यस्त रहत रहे और हर विषय में ओकर अच्छा पकड़ भी रहे। मनीष ही पूरा क्लास में इकलौता विद्यार्थी रहे जे पायल से बात करत रहे। एक दिन मनीष लाइब्रेरी में बैठा रहे और ओकरा साथे पायल भी बैठ के अखबार पढ़त रहे। कुछ शरारती लइका अइला सन और पायल के पास आके ओकरा के छेड़े लगला सन। मनीष लइका के जाए के कहलस त पायल ओकर हाथ के दबा देलस और शांत रहे के कहलस। लइकन चल गइला सन, मगर मनीष क्रोध में उबलत रहे। पायल के उ लाइब्रेरी से निकाल के डांटे लागल। पायल बिल्कुल शांत रहे, जैसे कुछ भइले नइखे। पायल के शांत देख मनीष के और गुस्सा आइल। पायल तब मनीष के कहलस कि मनीष, तू हमरा बारे में का जानताड़ा? मनीष कहलस कि तू एक सब और शिक्षित लइकी बाड़ू और शिक्षा गलत के विरोध करे के शक्ति देला, मगर तू त चुपचाप सब सहन कर लेलू। पायल कहलस कि हमार घर और ओकर आस-पास ई सब होना आम बात बा। हम रेड लाइट एरिया में रहीना और हमार माई के केहू करीबी रिश्तेदार ओइजा बेच देलस जब हम उनकर कोख में रही। हमार माई विरोध कैली त उनका लात और गारी ही मिलल। उनकर पीठ पर अभी भी जलर और डंडा के घाव के निशान बा। हमरा उम्र के बहुत सारी लड़की एह दलदल में समा गइली सन, मगर हमार माई हमरा के आपन ताकत बनैली। हम इ लुच्चन के बात सुन के व्यर्थ में बहस करके केकरा केकरा के हम आपन परिचय दिही। हमार घर के पता सुन के हमरा साथ खड़ा लोग भी मन हो आपन राह पकड़ लेला। मनीष ई सब सुन के तस्तक रह गई। उ त अपना जन्मदिन पर पायल के घरे बुलावे के सोचले रहे। अगर ओकर घर वाले के ई बात पता चली कि पायल रेड लाइट एरिया में रहेले त अलग ही बवाल हो जाई। पायल आपन बात कह के आपन सर उठैलस त मनीष आपन गर्दन झुका लेलस। अगला दिन से मनीष पायल से कटल कटल रहे लागल। अब ग्रेजुएशन के फाइनल एग्जाम होखे वाला रहे। सब विद्यार्थी नौकरी के तैयारी खातिर
कोचिंग ज्वाइन कइले रहन। सिविल सर्विस के लक्ष्य रखे वाला मनीष अब एकाएक बैंक अफसर के तैयारी खातिर एगो कोचिंग ज्वाइन कर लेलस। गर्मी अपन चरम पर रहे और आज परीक्षा के अंतिम दिन। पायल 2 कॉपी एक्स्ट्रा लेलस और धड़ाधड़ ओकर कलम चलते जात रहे। लगभग 20 मिनट पहिले उ अपन सारा प्रश्न हल कर लेलस और आराम से बैठ गई। तब फुसफुसाते आवाज आयल कि भारत छोड़ो आंदोलन के तारीख बताओ। पायल फुसफुसाते हुए कहलस 9 अगस्त 1942। तबे परीक्षा निरीक्षक के नजर ओह पर पड़ गई और उ पायल के कापी ई कहते हुए छीन लेलस कि गंदा लोग कभी काम साफ सुथरा काम ना कर सके। मनीष जे तारीख पूछले रहे एकदम तिलमिला गई और उ बाहर निकले के बाद पायल के सॉरी कहते हुए कहलस कि हमरा वजह से तहार प्रश्न छूट गई। तब पायल कहलस कि हम सारा सवाल कर लेले रही। मनीष कहलस कि हमार चयन बैंक क्लर्क के रूप में हो गईल बा। पापा कोशिश करतान हो सकता कि हमार पोस्टिंग यही शहर में हो जाए। पायल कहलस कि एगो हमार मदद करबा। त मनीष बोलस कि कैसन मदद। पायल कहलस कि आपन सिविल सेवा वाला किताब और पत्रिका हमरा के दे द तो बड़ा मेहरबानी हुई। मनीष ना करे के सोचत रहे पर ओकरा याद आइल कि काल ओकर माई कहत रही कि सब किताब के कबाड़ी में बेच दे। कबाड़ी में 50-100 रुपया मिलित ऐसे अच्छा बा कि एकरे के दे दे। ई सोच के मनीष कहलस कि प्रैक्टिकल परीक्षा के दिन हम सारा किताब तहरा के दे दे। प्रैक्टिकल परीक्षा के दिन मनीष 2 गत्ता के डिब्बा में किताब ले आइल और पायल ओकरा के ऑटो में डाल के अपना घरे ले गई। मनीष कैशियर के रूप में बैंक ज्वाइन कर लेलस। उ बैठ के काम करत रहे तबे ओकरा आवाज सुनाई देलस, सर प्लीज हमर चालान जमा कर ली, हमरा बड़ा जल्दी बा। बगल के काउंटर पर बैठल पांडे जी कहलन कि लंच के बाद अइह। ऐरा गैरा सब कलेक्टरे बनी। मनीष आपन सर ऊंचा कैलस और देखलस कि भला कौन है जो कलेक्टर बने की कोशिश करता। तब ओकरा खिड़की पर केहू लड़की के हाथ में चालान लेते हुए कहलस कि प्लीज सर अभी लंच में 10 मिनट बा, हमार चालान जमा कर ली। मनीष देखलस तो सामने पायल रहे। मनीष पायल के हाथ से फार्म लेलस और पांडे जी के देते हुए कहलस कि हमार सहपाठी हिया, प्लीज अभी कर द। पांडे जी चालान पर मुहर लगा के मनीष के वापस करते हुए कहलस कि एकर पता जानी ना, ई कलेक्टर बनी। मनीष अधकटी अपन हाथ में लेले चैम्बर से बाहर आयल तो पायल के देख के चल गई। पायल तो एकदम दुबरा गई रहे। उ पायल के अधकटी देते हुए कहलस कि पायल कैसन बाड़ू। पायल अपन चश्मा टटोलते हुए कहलस कि मनीष तू तो बड़ी मोटा गई बड़ा, अब तो पहचान में ही नहीं आवत। मनीष कहलस कि ग्रेजुएशन में टॉपर बने खातिर तारा के धन्यवाद, अभी का करत ताड़ू। पायल कहलस कि हम ई शहर छोड़ देनी और दिल्ली में एगो कोचिंग में पढ़ाई ना और साथ में सामान्य प्रतियोगिता के तैयारी भी कराई ना। पिछला महीना माई के तबीयत खराब हो गई तो एजा आइल बानी और 2 दिन पहले हम भी टाइफाइड से ठीक भइनी ह। मनीष तब तक चपरासी से 2 प्लेट खाना मंगवैलस। उ पायल के खाए खातिर कहलस तब पायल मुस्कुराते हुए कहलस कि मनीष उ पांडे जी तारा के देखत आन। मनीष कहलन अरे यार छोड़ा खाना खा, तोहरा के जॉब के पार्टी अभी नहीं देले, उ बाद में दे। पायल खाना खैलस और मनीष के धन्यवाद कहलस। पायल के जाए के बाद मनीष के पांडे जी समझाए के लहजा में कहलन, मनीष ई रेड लाइट में रहे वाली लड़की फायदा उठाए वाली होली सन। वो स्कूल कॉलेज में भी लइकन के फंसावे लीसन। पढ़ाई लिखाई से एहनी के कोई वास्ता नइखे, तू ई सब से जरा बच के रहिया। मनीष मुस्कुराते हुए कहलस कि पांडे जी ई कॉलेज में टॉप कैले बिया और विश्वविद्यालय में दूसरा स्थान लाइल बिया। पांडे जी कुटिल मुस्कान अपन चेहरा पे लाते हुए कहलन कि स्वयं के परोस देले हो या परीक्षा में चोरी कैले हो, ए सब के कोई ईमान धर्म ना होला।
मनीष के इच्छा होत रहे कि पांडे जी के चेहरा पर अपन हथेली के छाप लगा दी, काहे कि यह प्रत्यक्ष गवाह रहे कि पायल कोई चोरी ना कैले रहे। वो पायल के तरह ही पांडे जी के बात के अनसुना कर दिलस और फिर से काम में वापस लाग गई। ई घटना के 2 साल बीत गई। मनीष अब बैंक ऑफिसर बने के राह में रहे। वो डिपार्टमेंटल परीक्षा पास कर लेलस। कई साल के बाद ओकरा फिर से कॉलेज जाए के पड़ल। अब की बार बैंक ओरिजिनल कागजात जमा करे के कहले रहे। मनीष दीक्षांत समारोह में ना जा पाई रहे और अब 3 साल हो गई तो कॉलेज पहुंचल। कॉलेज में आज बड़ा चहल पहल रहे। पूरा गेट फूल से सजा रहे और लाल कारपेट लागल रहे। मनीष क्लर्क से पूछलस कि आज कॉलेज के स्थापना दिवस है का। तब क्लर्क जवाब दिलस कि 4 साल पहले के कोई छात्र बा जो कलेक्टर बनल बा, यही से ओकर स्वागत समारोह बा आज। प्रोविजनल सर्टिफिकेट की कॉपी पर सेशन देख क्लर्क उछलते हुए कहलस कि त तहरे क्लासमेट होई, तू तो पहचानते होकबो, खैर तू एलुमनी हवा, आ जा 1 बजे पुरान यार दोस्त से मिल लिया। मनीष दिमाग पर जोर डललस और सबके चेहरा याद करे लागल। कलेक्टर कौन बनल हुई, संदीप या निर्मल? ऊ यही उलझन में रहे। तब ओकरा याद आयल कि ओकर मित्र आनंद बगल के प्रोफेसर कॉलोनी में ही रहेला। ऊ तब तपती दोपहरिया में घरे वापस ना जाके आनंद के यहाँ ही चले के सोचलस। मनीष बाइक उन्हें घुमा लेलस और आनंद के यहाँ पहुँच के ऊ बाइक के हॉर्न बजैलस। हॉर्न की आवाज़ सुन के एगो मेहरारू बाहर आइल और आनंद के नाम सुन के अंदर आवे के कहलस। मनीष अपन कमरा में जाके बैठल तो ओकरा थोड़ा ठंडक महसूस भइल। नौकरानी पानी के गिलास टेबुल पर रखते हुए कहलस कि साहब और मालकिन आनंद साहब के लावे गइल बनी, थोड़ी देर में आ जइहन। मनीष आनंद के तस्वीर देखला जेमे उ सेना की वर्दी में नजर आई। उ खड़ा हो तस्वीर निहारत ही रहे। तबे आनंद अपन माई बाप के साथ घरे में आई। मनीष के देख आनंद चौंक गइल और कहे लगी, इ तारा कैसे पता कि हम आवतानी? तारा से तो ग्रेजुएशन के बाद आजे मिलतानी। मनीष के पता चलल कि आनंद CDS के परीक्षा पास कर सेना में कप्तान के नौकरी ज्वाइन कर लेले बा। ट्रेनिंग के दौरान फुर्सत कम मिलल, एह कारण बड़ा दिन के बाद घरे लौटल। मनीष बतैलस कि ओकर कोई बैचमेट क्लर्क बन गइल बिया, जेकर स्वागत समारोह आज बा। मनीष अपन माई से कहलस कि माई, हम अब शाम में एके बार खाना खाई, सुबह के नाश्ता अभी पेट में ही रखल बा, अभी कॉलेज जातानी, थोड़ा देर में लौटब। आनंद की माई तो मना करत रही, मगर ओकर बाबूजी कहलन कि जा घूम आव, ये मौका बा, वरना अकेले कहीं घूमना मुश्किल बा। आनंद मनीष के हाथ से बाइक के चाबी लेलस और बाइक पर बैठ के मनीष और आनंद दोनों कॉलेज में आ गइलसन। धूप के कारण आँख चमकत रहे, ऐसे दोनों बाइक पार्किंग में खड़ा कर जल्दी से हॉल में भगलसन। अनाउंसमेंट करे वाला शिक्षक सभी के आपन सीट ग्रहण करने के कहलस और उद्घोषणा के मुख्य तिथि और महाविद्यालय के गौरव आपन माई के साथ कुछ ही क्षण में हॉल में आवत रहे। मनीष उचक के एंट्री पर देखल चाहलस त आनंद खींच के बैठा दिलस और कहलस कि फोटो खींचे वाला पूरा भीड़ लगैले बड़ा सन, स्टेज पर ही देख लिह, इतना उतावला काहे होता? मनीष तबे माइक पर अतिथि के नाम पायल सुन के उछल गई। पायल अपन माई के साथ हॉल में आयल तो पूरा हॉल ताली के गड़गड़ाहट से गूंज उठल। पायल माइक संभालते हुए वो सबसे पहले अपन सब शिक्षक और मित्र के धन्यवाद कहलस। वो बतैलस कि सिविल सेवा के प्रेरणा वो किताब से भइल जो ओकर मित्र मनीष ओकरा के गिफ्ट कैले रहे। मनीष अपन नाम सुन हड़बड़ा गई और सोचे लागल कि रद्दी के पढ़ के पायल जो मुकाम हासिल कैले बिया, ऊ मुकाम ऊ रद्दी सोचे वाला खाती एक तमाचा बा जो केहू भी व्यक्ति और समाज के लोग के दुर्भावना से ग्रस्त होला। समारोह में आनंद और मनीष के भी स्टेज पर बुलावल गईल, स्मृति चिन्ह दे के सम्मानित कल गईल।
कार्यक्रम के खत्म होखे के पहिले जब एंकर पायल के माई के बुलैलस तो माई स्टेज पर अइली और रोते हुए कहली कि हमरा के आज सब लोग कलेक्टर के माई के नाम से जाने जाला, जो रुपया खातिर बेचल गईल एक औरत बिया। हमार बेटी होखे के कारण समाज के बड़ा ताना और बात सुनले बिया। का समाज के ऐसन लोग सब कहे लायक बाड़ा जो केहू बेटी के आपन बेटी के तरह सम्मान देवे में हिचकिचालन। हमार बेटी हर मोड़ पर आपन नाम कमैलस, मगर समाज के लोग जो जब एकर माई के बारे में जेकरा पता चले तो एकरा के कोई प्रोत्साहन ना देवे। हम हमार सलेम में काम करे वाली अंजू दीदी के एहसान कहब, जो समाज के मुख्य धारा से कटल होते हुए भी हमरा जैसन औरत के बेटी के पढ़ावे के प्रोत्साहित कइली। पायल कहलस कि अगर क्रोध आवे तो ओकरा के संभाल लेवे के चाही और उ क्रोध से अपना आप के गलावे के ना बल्कि स्वयं के पैना बनावे के चाही। हम भले ही कलेक्टर बन गईनी और हमार माई कहताड़ी कि हम कलेक्टर के माई के नाम से जानल जातानी, लेकिन हम आपन माई के नाम से ही पहचानल जाई, इहे हम चाहतानी। मनीष देखत रहे कि पांडे जी जो अब बैंक मैनेजर बन गई रहन एवं बैंक की तरफ से कार्यक्रम में आई रहन, उ नीचे की ओर देखत रहन। मनीष स्वयं पर भी लज्जित रहे, काहे कि उ भी पायल से बातचीत बंद कर दिले रहे जब ओकर हकीकत जानले रहे। आनंद और मनीष अब जाने की सोचत रहन कि तबे पायल उनका पास आइल और एक लड़का से मिलवाते हुए कहलस कि मनीष ई संतोष जी हवन, पत्रकार, अगला महीना हमार शादी बा। मनीष आपन हाथ संतोष के तरफ बढ़ाते हुए दोनों एक दूसरे को एक टक देखे लगलसन त पायल उनका के टोकलस। मनीष कहलस कि संतोष अग्रवाल, तो संतोष कहलस कि मनीष द्विवेदी। ई सुन पायल चौंक गईल। फिर ओकरा मालूम पड़ल कि दोनों 5वीं तक एक साथ पढ़ रहसन। मनीष शादी में आवे के वादा कर घर लौट गईल। रात में सुते समय उ इहे सोचत रहे, काश सबके किस्मत पायल की तरह ही होइत, वरना दलदल में जन्मल लड़की त आपन किस्मत दलदल के ही माने ले। दोस्तों, ये कहानी एजे समाप्त होता। अगर कहानी अच्छा लगे तो लाइक करें, सब्सक्राइब करें और कमेंट के माध्यम से जरूर बताएं कि ई कहानी कैसन बा। धन्यवाद।